प्यारे देशवासियो, नमस्कार। 74वें गणतंत्र आह्ले ध्याड़े दी पूर्व संध्या पर में देसै ते विदेसै च रौह्ने आह्ले सारे भारत दे लोकें गी दिलै थमां बधाई दिन्नी आं। संविधान दे लागू होने दे दिनै थमां लेइयै अज्जै तगर साढ़ा सफर अद्भुत रेहा ऐ ते इसदे थमां केई होरनें देसें गी बी प्रेरणा थ्होई ऐ। देसै दे हर बसनीक गी भारत दी गौरव गाथा पर फख्र मसूस होंदा ऐ। जिसलै अस गणतंत्र आह्ला ध्याड़ा मनान्ने आं, तां इक राष्ट्र दे तौरे पर असें रली-मिलियै जेह्ड़ियां उपलब्धियां हासल कीतियां न, ओह्दा अस उत्सव मनान्ने आं। भारत दुनिया दी सभनें थमां परानी जींदी जागदी सभ्यताएं चा इक ऐ। भारत गी लोकतंत्र दी जननी आखेआ जंदा ऐ। फ्ही बी साढ़ा आधुनिक गणतंत्र अजें जुआन ऐ। अजादी थ्होने दे शुरू दे सालें च असेंगी अनगिनत चुनौतियें ते माड़े हालात दा सामना करना पेआ। लम्मी विदेशी हुकूमत दे केई बुरे नतीजे चा दो बुरे असर हे, बड़ी ज्यादा गरीबी ते निरक्खरता। फ्ही बी भारत डगमगाया नेईं। आशा ते विश्वास कन्नै असें माह्नू जाति दे इतिहास च इक अनूठा प्रयोग शुरू कीता। इन्नी बड्डी गिनतरी च बन्न-सबन्नता कन्नै भरोचे दा जनसमुदाय इक लोकतंत्र दे रूपै च इकजुट नेईं होए दा हा। एह् असें इस यकीन कन्नै कीता जे अस सब्भै इक गै आं ते अस सारे भारती आं। इन्ने मते पंथें ते इन्नी सारी जबानें असेंगी बंडे दा नेईं ऐ, सगुआं असेंगी जोड़े दा ऐ। इस्सै करियै अस इक लोकतांत्रिक गणतंत्र दे रूपै च सफल होए आं। इ'यै भारत दा सार तत्त ऐ। एह् सार तत्त साढ़े संविधान दे केंद्र इच रेहा ऐ ते समें दी कसौटी पर खरा उतरेआ ऐ। अजादी आह्ली लड़ाई दे आदर्शें दे मताबक साढ़े गणतंत्र गी आधार देने आह्ला संविधान बनेआ। महात्मा गांधी हुंदी अगुवाई च राश्ट्री आंदोलन दा मकसद अजादी हासल करना बी हा ते कन्नै गै भारती आदर्शें गी मुड़ियै स्थापत करना बी ऐ हा। उ'नें द्हाकें दे संघर्ष ते बलिदान ने असेंगी छड़ा विदेशी राज थमां गै नेईं, बल्कि जबरदस्ती थोपे गेदे मुल्लें ते संकीर्ण विश्व द्रिश्टीकोण थमां अजादी दुआने च बी मदद कीती। शांति, भाईचारे ते इक बरोबरी दे साढ़े सदियें पुराने मुल्लें गी बी अपनाने लेई साढ़े क्रांतिकारियें ते सधारकें दूरदर्शी ते आदर्शवादी विभूतियें कन्नै रलियै कम्म कीता। जिनें लोकें आधुनिक भारती चिंतन धारा गी प्रवाह दित्ता, उ'नें "आ नो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः", मतलब सारे पासेआ साढ़े कोल अच्छे विचार औन आह्ली वेदें दी सिक्ख दे मताबक अग्गें बधने दे विचारें दा बी सुआगत कीता। लम्बे ते डूंह्गे सोच-विचार दे नतीजे दे तौरे पर साढ़े संविधान दी संरचना होई। साढ़ा एह् बुनियादी दस्तावेज दुनिया दी सभनें थमां पुरानी जींदी जागदी सभ्यता दे मानवतावादी दर्शन दे कन्नै-कन्नै आधुनिक विचारें थमां बी प्रेरित ऐ। साढ़ा देश बाबा साहेब भीमराव अंबेडकर हुंदा म्हेशा कर्जदार रौह्ग, जि'नें प्रारूप समिति दी अध्यक्षता कीती ते संविधान गी खीरी रूप देने च म्हत्तवै आह्ली भूमिका अदा कीती। अज्जै दे ध्याड़े असेंगी संविधान दा मुंढे आह्ला मसौदा त्यार करने आह्ले कानून दे जानकार श्री बी एन राव ते दूए माहिरें ते अधिकारियें गी बी याद करना चाहिदा, जि'नें संविधान बनाने च मदद कीती ही। असेंगी इस गल्ला दा मान ऐ जे उस संविधान सभा दे सदस्यें भारत दे सारे लाकें ते समुदायें दी नमायंदगी कीती। संविधान बनाने च सभा दियें 15 महिला सदस्यें बी योगदान दित्ता। संविधान च शामिल आदर्शें लगातार साढ़े गणतंत्र गी रस्ता दस्सेआ ऐ। इस समें दे दौरान भारत इक गरीब ते निरक्खर राष्ट्र दी स्थिति थमां अग्गें बधदे होई दुनिया दे मंच उप्पर इक आत्मविश्वास कन्नै भरोचे दे राष्ट्र दी थाह्‌र लेई चुके दा ऐ। संविधान निर्माताएं दी किट्ठी बुद्धिमत्ता थमां थ्होए दे मार्गदर्शन बगैर एह् मुमकिन नहा। बाबा साहेब अंबेडकर ते दूइयें विभूतियें असेंगी इक मानचित्र ते इक नैतिक आधार दित्ता। उस रस्ते पर चलने दी जिम्मेदारी हून असें सभनें दी ऐ। अस काफी हद तक उं'दियें मेदें पर खरे बी उतरे आं, पर अस एह् सेही करने आं जे गांधी जी दे सर्वोदय दे आदर्शें गी हासल करना, यानी सारें गी उबड़ा चुक्केआ जाना, अजें बाकी ऐ। फ्ही बी असें सारे क्षेत्रें च हौसला बधाने आह्ली तरक्की हासल कीती ऐ। प्यारे देशवासियो, सर्वोदय दे साढ़े मिशन इच आर्थिक मंच पर होई दी साढ़ी तरक्की सभनें थमां मती हौसला बधाने आह्ली ऐ। पिछले ब'रे भारत दुनिया दी पंजमीं सभनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनी गेआ। इत्थै एह् जिक्र करना जरूरी ऐ जे एह् उपलब्धि आर्थिक गैर यकीनी भरोची दी वैश्विक पृष्ठभूमि च प्राप्त कीती गेदी ऐ। वैश्विक महामारी चौथे ब'रे च दाखल होई गेदी ऐ ते दुनिया दे मते हिस्से च आर्थिक तरक्की पर एह्दा असर पवा करदा ऐ। शुरुआती दौर च कोविड-19 करियै भारत दी अर्थव्यवस्था गी बी काफी नुकसान पुज्जेआ, पर फ्ही बी काबिल नेतृत्व ते असरदार संघर्ष करने दी ताकत दे जोर पर अस तौले गै मंदी थमां बाह्र आई गे ते अपनी विकास यात्रा गी फ्ही शुरू कीता। अर्थव्यवस्था दे ज्यादातर खेतर हून महामारी दे असर थमां बाह्र आई गेदे न। भारत सभनें थमां तेजिया कन्नै बधने आह्ली अर्थव्यवस्थाएं चा इक ऐ। एह् सरकारै पासेआ समें पर कीते गेदे सक्रिय प्रयासें करियै गै मुमकन होई सकेआ ऐ। इस सिलसिले च आत्मनिर्भर भारत मुहिम लेई आम लोकें च खास तौरे पर जोश दिक्खेआ जा करदा ऐ। एह्दे इलावा बक्ख-बक्ख खेतरें आस्तै खास हौसला बधाने आह्लियां योजनां बी लागू कीतियां गेदियां न। एह् बड़े संदोख आह्ली गल्ल ऐ जे जेह्ड़े लोक हाशिये पर रेही गेदे हे, उ'नेंगी बी योजनाएं ते कार्यक्रमें च शामिल कीता गेआ ऐ ते मुश्कलें च उं'दी मदद कीती गेई ऐ। मार्च 2020 च घोशत कीती गेदी प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना पर अमल करदे होई सरकार ने उस बेल्ले गरीब परिवारें आस्तै अन्नदाने दी सुरक्षा गी यकीनी बनाया ते जिसलै साढ़े देशवासी कोविड-19 दी महामारी करियै चानचक्क पैदा होई दी पैसे-धेले दी रुकावटें दा सामना करा करदे हे, उस मदद करियै कुसै गी बी भुक्खे ढिड्ड नेईं सौना पेआ। गरीब परिवारें दे हितें गी सभनें थमां उप्पर रखदे होई इस योजना दी अवधि गी मुड़ी-मुड़ी बधाया गेआ ते लगभग 81 करोड़ देशवासी एह्दे थमां लाह् लैंदे रेह्। इस सहायता गी अग्गें बधांदे होई सरकार ने घोशना कीती ऐ जे 2023 ब'रे दे दरान बी इस स्कीम दा लाह् लैने आह्लें गी उं'दा म्हीने आह्ला राशन मुफ्त थ्होग। इस ऐतिहासिक कदम कन्नै सरकार ने कमजोर तबके आह्लें गी आर्थिक विकास च शामिल करने दे कन्नै-कन्नै उं'दी दिक्खभाल दी जिम्मेदारी बी लैती ऐ। साढ़ी अर्थव्यवस्था दी नींह् मजबूत होने करियै अस कम्म औने आह्ली कोशशें दा सिलसिला शुरू करने ते उ'नेंगी अग्गें बधाने दे काबिल होई सके आं। साढ़ा खीरी नशाना इक ऐसा म्हौल बनाने दा ऐ जेह्दे च सारे नागरिक जाती ते कन्नै किट्ठे तौर पर अपनी असली काबलियतें दा पूरा इस्तेमाल करन ते उं'दा जीवन फलै-फुल्लै। इस उद्देश्य दी प्राप्ति आस्तै शिक्षा गै नींह् त्यार करदी ऐ। इस्सै करियै राश्ट्री शिक्षा नीति च महत्वाकांक्षी तब्दीलियां कीतियां गेदियां न। शिक्षा दे दो खास मकसद आखे जाई सकदे न। पैह्ला आर्थिक ते समाजिक सशक्तिकरण ते दूआ सच्च दी खोज। राश्ट्री शिक्षा नीति इ'नें दौनें नशानें गी हासल करने दी बत्ता गी तगड़ा बनांदी ऐ। एह् नीति शिक्षा हासल करने आह्ले गी 21मीं सदी दी चुनौतियें आस्तै त्यार करदे होई साढ़ी सभ्यता पर आधारित ज्ञान गी अज्जै-कल्लै दे जीवन आस्तै प्रासंगिक बनांदी ऐ। इस नीति च शिक्षा दे सिलसिले गी विस्तार ते गैहराई देने आस्तै प्रौद्योगिकी दे अहम रोल गी रेखांकित कीता गेआ ऐ। असेंगी कोविड-19 दे शुरुआती दौर च एह् दिक्खने गी मिलेआ जे प्रौद्योगिकी च जीवन गी बदलने दियां संभावना होंदियां न। डिजिटल इंडिया मिशन दे तैह्त ग्राएं ते शैह्रें दे छिंडे गी दूर करियै सूचना ते संचार प्रौद्योगिकी गी समावेशी बनाने दी कोशश कीती जा'रदी ऐ। दूर-दराज दे लाके च मते थमां मते लोक इंटरनेट दा फायदा लै करदे न। बुनियादी ढांचे च होए दे बाद्धे दी मदद कन्नै सरकारै पासेआ मुहैया कराइयां जा करदियां बक्ख-बक्ख किस्म दियां सेवां लोकें गी थ्होआ करदियां न। अस विज्ञान ते प्रौद्योगिकी दे खेतर च अपनी उपलब्धियें पर फखर मसूस करी सकने आं। अंतरिक्ष प्रौद्योगिकी दे खेतर च भारत गिने-चुने दे अगड़े मुल्कें चा इक रेहा ऐ। इस खेतरै च काफी चिरे दे पिछड़े पेदे सुधार कीते जा'रदे न ते हून निजी उद्यमें गी बी इस विकास यात्रा च शामिल होने दा साद्दा दित्ता गेआ ऐ। भारतीय अंतरिक्ष यात्रियें गी लेई जाने आस्तै गगनयान कार्यक्रम प्रगति पर ऐ। एह् भारत दी पैह्ली माह्नू आह्ली अंतरिक्ष उड़ान होग। अस सतारें तगर पुज्जियै बी अपने पैर धरतिया पर गै रक्खने आं। भारत दा मंगल मिशन जनानियें दी इक गैर मामूली टीम राहें चलाया गेआ हा ते दूए क्षेत्रें च बी भैनां-धियां हून पिच्छे निं हैन। महिलाएं गी सशक्त करना ते जनानी-मर्दे च बरोबरी आह्नना हून छड़े नारे गै निं रेह्दे। इ'नें आदर्शें तक पुज्जने आस्तै असें हालिया सालें च काफी तरक्की कीती ऐ। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ अभियान इच लोकें दी हिस्सेदारी दे बल उप्पर हर कम्म खेतर इच महिलाएं दी मजूदगी बधी दी ऐ। राज्यें दी अपनी यात्राएं, शिक्षा आह्ली संस्थाएं दे कार्यक्रमें ते प्रोफेशनल्स दे बक्ख-बक्ख प्रतिनिधि मंडलें कन्नै मिलने दे दौरान में युवतियें दे आत्मविश्वास थमां मता प्रभावत होन्नी आं। मेरे मना च कोई शक्क नेईं ऐ जे महिला गै औने आह्ले कल्ला दे भारत गी सरूप देने आस्तै सभनें थमां मता योगदान देङन। अगर अद्धी अबादी गी राश्ट्र निर्माण च मती कोला मती समर्थया अनुसार योगदान देने दे मौके दित्ते जान ते उं'दा हौसला बधाया जा, तां ऐसे केह्ड़े चमत्कार न जेह्दे नेईं कीते जाई सकदे न? सशक्तिकरण दा इ'यै नजरिया अनुसूचित जातियें ते अनुसूचित जनजातियें समेत कमजोर वर्गें दे लोकें आस्तै सरकार दे कम्म करने दे तरीके दा मार्गदर्शन करदा ऐ। दरअसल, साढ़ा उद्देश्य ना सिर्फ उ'नें लोकें दे जीवन दी रुकावटें गी दूर करना ते उं'दे विकास च मदद करना ऐ, बल्कि उ'नें समुदायें थमां सिक्खना बी ऐ। खास करियै जनजातीय समुदाय दे लोक पर्यावरण दी रक्खेआ थमां लेइयै समाज गी होर इकजुट बनाने तोड़ी केईं खेतरें च असेंगी सिक्ख देई सकदे न। शासन दे सारे पैह्लुएं च तब्दीली आह्नने ते लोकें दी रचनात्मक ऊर्जा गी सामनै आह्नने आस्तै हाल दे ब'रें च कीती गेदी सिलसलेवार कोशशें दे नतीजे करियै हून दुनिया भारत गी इज्जत दी इक नमीं नजर कन्नै दिखदी ऐ। दुनिया दे बक्ख-बक्ख मंचें पर साढ़ी सक्रियता कन्नै सकारात्मक तब्दीलियां औनियां शुरू होई गेइयां न। विश्व मंच पर भारत गी जेह्ड़ी इज्जत थ्होई ऐ, ओह्दे नतीजे दे तौर पर नमें मौके ते नमियां जिम्मेदारियां बी थ्होइयां न। जि'यां कि तुस सब्भै जानदे ओ, इस साल भारत G20 देसें दे समूह दी अध्यक्षता करा'रदा ऐ। विश्व भाईचारे दे अपने आदर्शें दे मताबक अस सारें दी शांति ते खुशहाली आह्ली बक्खी आं। G20 दी अध्यक्षता भारत गी इक बेहतर दुनिया बनाने गितै योगदान देने आस्तै इक म्हत्तवपूर्ण भूमिका दुआंदी ऐ। इस्सै चाल्ली G20 दी अध्यक्षता लोकतंत्र ते मल्टीलैटरलिज्म गी बढ़ावा देने दा इक अच्छा मौका बी ऐ ते कन्नै गै इक बेहतर दुनिया ते बेहतर भविक्ख गी सरूप देने आस्तै इक ठीक मंच बी ऐ। मिगी विश्वास ऐ जे भारत दी अगुआई च G20 ज्यादा न्यांऽ आह्ली ते ठैह्राव आह्ली विश्व व्यवस्था गी बनाने दी अपनी कोशशें गी होर अग्गें बधाने च सफल होग। G20 दे मैंबर मुल्कें दा कुल मलाइयै दुनिया दी अबादी च लगभग दो तिहाई ते ग्लोबल GDP च लगभग 85% हिस्सा ऐ। इस्सै करियै एह् वैश्विक चुनौतियें पर चर्चा करने ते उं'दा हल कड्ढने आस्तै इक आदर्श मंच ऐ। मेरे विचार च ग्लोबल वार्मिंग ते जलवायु बदलाव ऐसियां चुनौतियां न जिं'दा मकाबला तौले गै करना ऐ। वैश्विक तापमान बधा दा ऐ ते मौसम च बदलाव दे चरम रूप लब्भा'रदे न। साढ़े सामनै इक गंभीर दुविधा ऐ। मते थमां मते लोकें गी गरीबी थमां बाह्र कड्ढने आस्तै आर्थिक विकास जरूरी ऐ, लेकिन इस तरक्की आस्तै फॉसिल फ्यूल दा प्रयोग बी करना पौंदा ऐ। बदकिस्मती कन्नै ग्लोबल वार्मिंग कन्नै होने आह्ला सभनें थमां मता कश्ट गरीब तबके दे लोकें गी बर्दाश्त करना पौंदा ऐ। ऊर्जा दे वैकल्पिक स्रोतें दा विकास करना ते उ'नेंगी लोकप्रिय बनाना बी इक हल ऐ। भारत ने सूरजै कोला थ्होने आह्ली ऊर्जा ते बिजली कन्नै चलने आह्ली गड्डियें गी नीति दे तौर पर प्रोत्साहन देइयै इस बक्खी इक सराह्नेजोग गैं पुट्टी ऐ। हालांकि वैश्विक स्तर पर तरक्की करी चुके मुल्कें आह्ले पासेआ टैक्नालोजी ट्रांसफर ते माली मदद दे जरिए उभरा'रदी माली व्यवस्थाएं गी मदद देने दी लोड़ ऐ। तरक्की ते पर्यावरण दे बश्कार संतुलन बनाई रक्खने आस्तै असेंगी प्राचीन परंपराएं गी नमीं नजर कन्नै दिक्खना होग। असेंगी अपनी बुनियादी पैह्लें पर बी फ्ही विचार करना होग ते परंपरा थमां चले आ'रदे जीवनै दे मुल्लें ते साइंसी पैह्लुएं गी समझना होग। असेंगी इक बारी फ्ही प्रकृति आस्तै मान-सम्मान आह्ला भाव ते इस अनंत ब्रह्मांड दे सामनै विनम्रता दा भाव जगाना पौग। में इस गल्लै पासै ध्यान खिच्चना चाह्ङ जे महात्मा गांधी आधुनिक युग दे सच्चे भविक्ख गी दिक्खने ते समझने आह्ले हे, की जे उ'नें बेकाबू औद्योगिकरण करियै होने आह्लियें मुसीबतें गी पैह्लें गै सेही करी लैता हा ते दुनिया गी अपने तौर-तरीकें गी सुधारने आह्ली बक्खी सोह्गा करी दित्ता हा। अगर अस चाह्न्ने आं जे साढ़े ञ्याणे इस धरतिया पर सुखी जीन जीन, तां असेंगी अपने जीन जीने दे तरीकें गी बदलने दी लोड़ ऐ। इस सरबंधै च सुझाई गेदी तब्दीलियें चा इक तब्दीली भोजन कन्नै जुड़ी दी ऐ। मी एह् जानियै खुशी मसूस होई ऐ जे संयुक्त राष्ट्र ने भारत दे इस सुझाव गी मन्नी लेआ ऐ ते साल 2023 गी The International Year of Millets घोशत कीता ऐ। बाजरे जनेह् मुट्टे अनाज साढ़े आहार दे मुक्ख हिस्से होंदे हे। समाज दे सारे वर्ग इ'नेंगी हून फ्ही पसंद करन लगी पे न। इ'यै ले अनाज पर्यावरण दे कन्नै मेल खंदे न, की जे इं'दी पैदावार थोह्ड़े पानी कन्नै गै होई जंदी ऐ। एह् अनाज उच्ची स्तरा दा पोशन बी दिंदे न। अगर मते थमां मते लोक मुट्टे अनाज गी अपनी रुट्टी च शामिल करङन, तां पर्यावरण गी बचाने च मदद होग ते लोकें दी सेह्त च बी सुधार होग। गणतंत्र दा इक होर ब'रा बीती चुके दा ऐ ते इक नमां ब'रा शुरू होआ'रदा ऐ। एह् अभूतपूर्व तब्दीली दा दौर रेहा ऐ। महामारी दी प्रकोपी कन्नै दुनिया किश गै दिनें च बदलोई गेई ही। पिछले 3 ब'रें दरान जिसलै बी असेंगी सेही होआ जे असें वायरस पर काबू करी लेआ ऐ, तां एह् वायरस फेर कुसै बिगड़े दे रूपै च वापस आई जंदा ऐ। लेकिन हून एह्दे थमां घाबरने दी कोई लोड़ नेईं ऐ, की जे असें समझी लेआ ऐ जे साढ़ा नेतृत्व, साढ़े साइंसदान ते डाक्टर, साढ़े प्रशासक ते कोरोना योद्धा कुसै बी हालात कन्नै निब्बड़ने दी हर संभव कोशश करङन। कन्नै गै असें एह् बी सिक्खेआ जे अस अपनी सुरक्खेआ च कोई कमी नेईं औन देगे ते सतर्क बी रौह्गे। प्यारे देशवासियो, बक्ख-बक्ख खेतरें च कम्म करा'रदे केईं पीढ़ियें दे लोक साढ़े गणतंत्र दी हुनै तोड़ी दी तरक्की दी क्हानी च अपना अनमुल्ला जोगदान देने आस्तै तरीफ दे पात्र न। में करसानें, मजूरें, साइंसदानें ते इंजीनियरें दी भूमिकाएं दी सराह्ना करनी आं, जिं'दी सामूहिक ताकत साढ़े देसै गी जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान दी भावना दे मताबक अग्गें बधने दे काबल बनांदी ऐ। में देसा दी तरक्की च जोगदान देने आह्ले हर नागरिक दी सराह्ना करनी आं। भारत दी संस्कृति ते सभ्यता दे अग्रदूत प्रवासी भारतियें दा बी में अभिवादन करनी आं। इस मौके पर में उ'नें ब्हादर जोआनें दी खास करियै सराह्ना करनी आं, जेह्ड़े साढ़े बन्ने दी राक्खी करदे न ते कुसै बी त्याग ते बलिदान आस्तै म्हेशा त्यार रौंह्दे न। देशवासियें गी अंदरूनी सुरक्खेआ देने आह्ले सारे अर्धसैनिक बलें ते पुलस बलें दे ब्हादर जोआनें दी बी में सराह्ना करनी आं। साढ़ी सेना, अर्धसैनिक बलें ते पुलस बलें दे जि'नें ब्हादरें अपना फर्ज नभांदे होई अपने प्राणें दी आहुति दित्ती ऐ, में उ'नें सभनें गी बी सादर नमन करनी आं। में सभनें प्यारे बच्चें गी उं'दे उज्जवल भविक्ख लेई दिलै थमां आशीर्वाद दिन्नी आं। तुसें सारे देशवासियें लेई में इक बारी फ्ही गणतंत्र आह्ले ध्याड़े दियां हार्दिक शुभकामनां व्यक्त करनी आं। धन्नवाद। जय हिंद, जय भारत।